और खुद की सासू की खुद करया करे। तो दादी की रोटी कोई न्यारी सेवा थोड़ी है, घर का काम करूंगी, वो दादी की रोटियां की बात सै। माँ नै देखै है, चिंता ना कर दादी, मंदिर में जा रही है माँ। माँ नै देखै? माँ नै क्यों देखै? ना बेटा, तेरी माँ भी घणी सेवा करे। एक बार श्राद्ध काढ लेण दे, ठीक है, अर पाछै कर लिए जिकमी करणा हो। फेर भूख लाग रही सै ना, पहलां दादा नै तो खुआ द्यां, तेरे खसम की टिकड़ी तो सै। बिरमती ए, ए बिरमती। के कह सै? हाय, खोट दिन चढ़ रह्या सै, सिर में भड़कवा हो रही है। हे घूंट चा की दे दे। सिर में भड़कवा कद होण लागी? पैरां में तो सारा देश का हो सै, तन्नै तो छिछोरे बहुत आवें सैं। और दिन चढ़ रह्या, मैं काम कोनी करूं। ये तो चा का टोपा तो तमने भी पिया होगा, मन्ने भी दे दे रे एक कोपी। तन्ने भी दे दे एक कोपी। अरे देख, आज मेरे मुंह में छाले से हो रहे हैं, किम्मे कोनी खाया पिया जावे, माड़ी घूंट आणी बणा दिए। एक तो तू मुंह में छाले बतावे, और फिर ऊपर तै तन्ने चा चाहिए, कित जागी चा पी के? हे बूढ़े आदमियां की तो चा ए दवाई होया करे। तू रोटी के रा कुइयां बनाओगी, इतना मेरा कालजा लिकड़ जाएगा। ल्या माड़ा सा चा का टोपा, क्यों सिर पर चढ़ गई? मेरा टेम लागेगा ना जी ल्याऊंगी, एक तन्ने नौकर चाहिए, मेरा काम पड़्या सारा। ठीक सै बेबे, कर ल्यो थारा जी करै उस बळे, मैं तो भतेरी कै जाके पी आऊंगी। पी आ भतेरी कै, रोजे चल जाया कर, भतेरी कै वा उलाहणे भी देगी तड़कै। तमने गाम थूकेगा, अक बूढ़ी इतनी कमाया करदी, इतना सब किमे कर दिया। अरे चा का टोपा पड़ोसियां कै पी के आवै सै, तम के जवाब दोगे? इसा काम करे है क्यों? थोड़ी देर कोनी डट्या जा तेरे पै, काम कर ल्यूं सूं। हे भगवान, यो बुढ़ापा बड़ा न्याऊ सै, किसे नै भी ना दे, पहले ठा लिया कर। कितनी सुणनी पड़ै, सारे गुण भूल गए। आज इस महल में बैठी सै ना, यो बहुत कमा कमा के बणाया था। मैं कोड़े की ढाळ गांठ मार राखी थी, मन्ने के बेरा था औलाद इसी लिकड़ेगी। कित रहगी? रोटी ले दे ना फिर, लेट होण लाग रहा। के बात, इब भी बाहर उठ के कोनी आया गया? थारी माँ किस तरह सुणाण लाग रही थी, सुण के भी चुपचाप बैठे हो रहे। के बात होगी? बात करना मेरा, किम बात भी होगी? वो तो बाहर आके देखोगे जब बेरा लागेगा ना, उड़ै आके बूझ लेते, थारी माँ भी खड़ी थी, मैं भी खड़ी थी। तेरे तो बूझण लाग रहा, तू ए बता दे। तो मेरी के मानो कदे थम? कदे भी सोळा मुंह ना बोलती, किसे काम नै नाटती हो, कदे स्यामी बोलती हो, अर कोई काम करवाती हो थारी माँ पै घर का, तो भी जोर आवै उननै, बिना बात का छुआए रहे। बिना मतलब? तो वाए तो कहूँ, थम बूझ ल्यो ना फिर। अरे तो कोई बात ना, सुभाव इसा सै, मत सुण्या कर, तू अपणा काम करके आराम करया कर। फिर कद तक रहेगा इसा सुभाव? शुरू तै ऐसा है, ये सुधरै है, ये बुढ़ापा में के बदलेगी? तो इसी ल्याणी थी कोई फिर, जो माँ की टक्कर ले इसकै बराबर। जब मन्नै ना ए पसंद थी, तो के ब्याह कराणा जरूरी था? अरे तो के कहा था ना? के कोनी कह, नू बता द्यो, कुण से टेम कोनी सुणांदी? म्हारे तै भी सुणावै, फिर के करां? फिर? गोली मार दें? रो कद हो घर में जो थारे तै सुणावै है, बताइयो। कि मैं भी सांझ सवेरे कह दूं ना, जब इतना के पड़ा है। ठीक है, शुरू तै नू रही है। तो थारी माँ है, थमनै आदत पड़ रही है उनकी, पर मन्नै आदत कोन्या। हाँ, तो तू भी किसी चीज में कमी छोड़ती हो तो भी मैं सुणूं। अक तू ये गलती करै है, सुणनी पड़ेगी तन्नै, बिना कोई गलती के। क्यों है कि मैं घूमने ना दे सुना था, ठीक सै। ठीक सै, तो अपना काम में ध्यान रखा कर, ले काम करे, साइड में खा पी के अपने ले। जब करते करते इतनी सुणाओ ना, तो इसतै बढ़िया करण की टाल करूँ। सुणन में मजा तो आओगा, मैं तो सोचूंगी कि चल आराम फरमावै पूरे दिन, सुणा दे है। फिर बैठ लेण दे, नहीं चलाई इतना। ठीक सै, तो इब भी कित बैठण दे है, बात तो बराबर पड़ेगी। डटा तो इब भी कोन्या। तो एक आधी बात तो तू भी बोल दी होगी, मैं तो कोनी बोला बार बार मैं। तो नीची नाड़ करे किस तरह सुणे जाऊं बिना गलती, बोलूं कोन्या। चलो ठीक सै, लड़ो खूब, कोई दिक्कत कोनी। लड़ो खूब। रोटी ले देगा, ले आओ तो। प्रिया। हाँ माँ। के करण लाग री बेटा तू? कुछ ना, बस बताओ। मैं नू कहूँ थी, तेरी दादी की तो मैं दे दूंगी रोटी राटी करके ना, तू घर का ही काम कर लिए, ठीक है? और खुद की सासू की खुद करया करे। तो दादी की रोटी कोई न्यारी सेवा थोड़ी है, घर का काम करूंगी, वो दादी की रोटियां की बात सै। ना, बात तो सै, रोटी मैं दे के आऊँ बेटा घाल के, और मैं खुआऊंगी मेरे हाथ तै। मेरी सासू है ना, तो मेरा धर्म लागेगा। चलो, अच्छी बात है माँ, या तो। थम नू सोचो, लो, मैं थारी कर लूंगी सेवा, थम मेरी सासू लागो। पर दादी धोरै बैठ तो सकूं, बतला तो सकूं। ना, इबे कोई इसी जरूरी कोनी। तेरा टेम लागण कदे पाछे देख लिए, एक बार तो मन्नै बैठण दे अर हाल चाल पूछण दे, अर मैं मेरे हाथ तै खुआऊंगी रोटी, मैं भी मेरा कर्म सुधारूं। न्यू थोड़ी होया करै माँ, मेरे भी तो याद रहगी दादी किसी थी, किसी ना, के बात करया करती, के ना। इब उम्र थोड़ी रह रही है दादी की इतनी। बेटा, देख ले नी, मेरे जी में सै, तू ना करे ये काम, और घणे काम सै। चलो कोई ना माँ, टाल कर दूंगी जा अपना पसंद को तो। हाँ, मैं कर घर का कर लिया करूंगी। और वा ए बात सै, भगवान इतनी तो देखे है, मेरे खातर तो वा ए बहुत सै, दादी की रोटी तो बनाण लाग रही। हाँ, तू रोटी बना दिए और खुआ दूंगी मैं, ठीक सै? जिसा देगी ना उसा मैं खुआ दूंगी। और बतलाऊंगी, इसके पैर दाब आऊं, सिर दाब आऊं, और कोई चीज की जरूरत हो, चाह की, पाणी की, तो बूझ ल्यूं। चलो कोई ना माँ, हाँ। बता दियो आप मेरे तै। बाकी या है कि दादी नै बढ़िया बढ़िया चीज बना के खुआया करो, हलवे होगे, खीर होगी, इसी चीज, और उनका घणा जोर ना पड़े मसोड्या पर, पेट भी भर जा। ठीक सै, और सेती तै मेरी भी घाल दिए, ओड़े बैठ के खा लूंगी मैं भी। ये तो और भी बढ़िया काम है, और के माँ? दोनों सासू बहू खा लेंगे हम। मैं दोनों की चाहे न्यारी न्यारी घाल दिए, चाहे एक थाली में कटोरी न्यारी धर दी। कोई ना माँ, चिंता ना। ठीक है? ठीक सै। आप कर ले काम। हे मालक। माँ। हाँ बेटा। बैठी सै। और बेटा, इब माँ के कस्सी बजाओगी, कर लिया जितना काम करना था मन्नै तो। इब तो बस आंदे जांदे देखी जा बैठी खाट पर। तो चिंता में पड़ रही थी, ज्यां तै बूझूं, के ही चिंता करे है तू? तेरे बेटे नै सारी उम्र ठाठ राखे हैं और आगे भी राखूंगा। चिंता ना कर, नहा धो के आड़ै बटेवणां ढाळ बैठी रहा कर। ठीक है बेटा। हाँ। बेटे तो ठाठ करवाए देवां सैं। न्यू बता। हाँ। कड़ै जाके आया सै तू? मैं धर्मशाला कान्ही गया था, उड़ै इकट्ठे हो रहे थे। बोला, भाई, धर्मशाला में थोड़ा बहुत काम करवाना है, नलके नलके लुआने हैं, बोला, टंकी धरवानी है एक। मैं, भाई, ठीक सै, म्हारा हिस्सा आवे, वो हमने बता दियो। सही बात सै, धर्म का काम सै। मैं न्यू कहूँ थी बेटा। हाँ। वा फूलपति कोनी सै तेरी चाची? हाँ। उसकी पोती का ब्याह सै। अच्छा। अर मेरा भी न्यू जी करे सै, दो सूट अर कन्यादान घाल ल्याऊं। कन्यादान का तो न्यू कहा करे, किसे का भी घाल ल्याओ, धर्म होया करे सै। किमे पीसे दे दे मन्नै तू। ए माँ, किसी बात करे? दो सूटां तै के होगा? कम से कम पांच सूट धर के आइए, अर मैं ल्या दूंगा। नोटां की कमी है अपने पा? हाँ माँ, पिलसन मिल ली तने? बेटा, पिलसन तो मिल ली, अर वो कुलदीप दुआ के ल्याया करे सै मोटरसाइकिल पर बिठा के। अर तन्नै बेरा, मेरा तो गूठा गूठा लागे सै, पिलसन तो छोरा ही ले रहा सै। कोई बात ना माँ, कुलदीप पै रुपये ले लूंगा, अर अपने के नाटै सै वो, अर ब्याह में भी चालूंगा तेरे गेली। ठीक है बेटा, एकली पै के चाल्या जा सै, हाथ पकड़ के ले चालेगा जिब्बे जाया जागा। और? अर दो दिन उन्हें का डट जाएंगी। वा न्यू कहती रत जगह के गीत गाणे सैं, अर किमे बताणा सै बाम तेल का, तो माँ बीमार हो जाएगी खामखा में, हैं? अपना आड़े ठीक सै, एक दो घंटा खातर जाइए, दूसरे दिन फिर चली जाइए। भाई, मेरे पै इतना चाल्या तो ना जा, बहू अच्छी सै, उसकी सेवा कर देंगी मेरी। माँ, मोटरसाइकिल पे कह दूंगा, छोड़ आवा कुलदीप, चिंता ना कर तू। बेटा, तू आज एक काम कर लेना। हाँ। तेरी बहू नै कह के मेरा चून करवा लेना। हे माँ, मेरा भी जी मार रही थी कसूती या तो, तन्नै तो मेरे मन की बात पकड़ ली। दोनों माँ बेटा खा लेंगे आड़ै बैठ के। हे माँ, किसी बात करे है? इब जाई कहूँ तेरी बहू नै, फटाफट बनाओगी बढ़िया आला हलवा। और बता, किमे और बनवाना हो तो? ना बेटा, टूक तो खाए कोन जा, अर वो न्यू सै माड़ा जीभ पै धर के गड़प लूंगी। हाँ, या बात तो सही कहे माँ। बस एक के कटोरी ल्या दी, ठीक सै? एक कटोरी क्यों, पूरी थाली भर की ले आऊंगा, मैं नहीं खाऊंगा अकेली। ठीक सै। और के, दोनों माँ बेटा खावांगे। और वो कह दूंगा, घी में न्यू तर कर दे, न्यू कती थाली में भी दिखे। ठीक सै बेटा। ए माँ, तू बनाया करदी ने, मैं उस दिन भूल्या थोड़ी सूं, हैं? अरे तू कै दिन खातर बैठी, तेरी सेवा नहीं करूंगा तो किसकी करूंगा? सही बात सै बेटा। हाँ। बेटा तो भतेरा भागवान सै, पर वा कंखाली के बेरा बनाओगी। ए माँ, चिंता ना करे, मैं कहूँ, अब ना बनाओगी तो के म्हारा भाग धोएगी? कोई बात नहीं, खा लेंगे जिसे मिलेंगे उसे, ठीक सै। हाँ। कह तो थम्या ए कोनी, इब इतना घाम काढ दिया, बढ़िया हो गया, सोणा टेम कर दिया, ना तो पंजाब तो सारा ही डूब गया। भागवान, आड़े बैठी है ये? क्यों, सुहाण कोनी, और किते जाऊं? ना, मैं इधर देखा, मैं कदे एसी वाला में लोट गयो ना। हाँ, इसे कर्म कड़े एसी में लोट जा। अच्छा, चल छोड़, कोई बात नहीं। मैंने वो था, माँ खातर थोड़ा चून भून दे ने। चून भून दे? हाँ। तू माँ का चमचा घणा हो रह्या सै के? चून भून दे, फलाण भून दे, हैं? तो के बात होगी? बूढ़ी लुगाई है, बेचारी के दाढ़ दांत सैं कोनी, रोटी सी चबे है, किमे खा लेगी। दलिया कोनी खा सकै वा? मूंग चावलां खिचड़ी भी खा सकै है, रोटी भी खा सकै है लासी में, अक हलवा ए खावैगी वा? उसके जी में आ रही थी स्याणी, तो के बात होगी? कौन सा जुल्म कर दिया? थोड़ा भून दिए। मेरे पे इतना घी कोनी, और ज्यादा माँ का चमचा मत बण, ठीक है? और किते मौत कोनी आवै उसने। हाँ। घी और मंगा दूंगा कुलदीप ने कह के। मंगा राखे सै। एक बार कह दी ने, तो कह दी। तो के बना रखा है? किमे दाल दूल बनाई सै? चटनी सै कचरियां की। चटनी उस बूढ़ी लुगाई पे खाई जाती। खाण में के हो रहा सै? और लासी में टूट लेगी वो रोटी और खा लेगी। वो तो रोजे खा सै, एक आधी बार कह है, वा भी तू कोनी करे उसकी, बता। उसका जिक्र ना ठाओ मेरे आगे बार बार में। मैं नाटगी ना तो नाटगी। चल ठीक सै। आया सै माँ का आड़े हिमाती बन के ने, अरे सारा दिन धंधा करां, हम कोनी खावां? उसने बैठी ने ये चमोले अच्छे लागे। तो मन में आगी तो कह दी बेचारी ने, बूढ़ी लुगाई सै, के जुल्म। ये दो जोड़े हाथ, कोनी इतना घी, और उड़ै तै खड़े होके चल जा। कह दे उसने लासी रोटी वा चटनी धरी सै, लोगां ने चटनी कोनी मिलदी काचरी की, ठीक है? ठीक सै, तेरी मर्जी। मर्जी सै, आया सै उड़ै सुपारस। सारा दिन या सिखाओ सै, नू खाऊंगी, नू खाऊंगी। इसका कोनी भरणा मावा है। फोन कर लूं छोरे धोरै, के हो रहा है आज, जमा ए वार होगी। ये घंटी जाण लाग रही सै, और देख ले फोन नहीं ठांदा रिंगट। नू सोच भी होनी चाहिए, माँ ने भी टेंशन होंदी होगी भाई, वार कर राखी सै तने। कटे। माँ, के बात है? कितनी बार होगी फोन करदे, परवीन, के हो रहा है? ओहो, फोन बैग में घाल रखा है। बैग में घाल रखा है। बारिश आ जा है। बारिश आ जा सै। नू कोनी बेरा कितनी सोच हो जा, कितनी दूर जा है। फिर सोच हो जा है तो माँ भी एक बात बता, मैं किते हांडण फिरण थोड़ी जाऊं, पढ़ाई करण जाऊं हूं। और फिर टाइम लाग जा है। मन्ने भी बेरा तू पढ़ाई करण जा है, लेकिन सारा बेरा है, मैं मोटरसाइकिल या स्कूटी चलाता हूँ, तो मैं फोन ना ठाया करूँ। फोन या तो डिक्की में पाओगा या मेरे बैग में पाओगा। ठीक सै, दाऊ आ गया ना? तो दाऊ आ गया, जब तेरे स्यामी बैठा हूँ। रोटी खा ली थी? रोटी तने घाल्या था वो टिप्पन। हाँ। खा गए होंगे दोस्त। हाँ, अब घणा भला साधा है ना? एक बात बता, बालक गैल बैठ के खाण लाग जाता, नाट्या थोड़ी जा है। ना, वो तो ठीक सै ले। किसी की चाल रही बेटा पढ़ाई, नू बता। पढ़ाई तो बढ़िया चल रही है माँ। पापा का फोन आया था। के कहवैं थे? के मैं नू कहते लाख रुपए ट्रांसफर करवाए तेरे खाते में। अच्छा। हाँ, मैं कहा, इब लाख रुपए की जरूरत तो कोई ना थी, फिर भी नू बोला, आई थी पेमेंट, तो मैंने करवा दी, किते जरूरत पड़े तो देख लियो। अच्छा, तेरी फीस फैस मैं अगाऊ भर दी साल की। तू तो पागल हो रही है माँ। क्या? आगे सौ राज्यां की प्रजा, के बेरा, इसी यूनिवर्सिटी में तो दूसरी यूनिवर्सिटी में एडमिशन लेना पड़ जाए, एडवांस देने जरूरी है। देख ले बेटा, तेरे समझ में आवे जुकर कर ले, तेरे पे गुदड़े लाद राखे बेटा मन्ने तो। मैं भी इतनी टेंशन ना लूँ माँ, मेरा बाबू दाऊ कमावे है, दाऊ खवावे हमने, इबे मन्ने के टेंशन है? के कहे, टेंशन ना करे, बाबू कमावे सै। तेरा बाप ने सारी उम्र तो विदेश में काट दी, आप एकले छोड़ राखे। और मैं भी न्यू चाहूँ मेरा बेटा पढ़ लिख के ना कामयाब हो जा। ए माँ, हो जावांगे कामयाब। अच्छा, मैं न्यू कहूँ था, घणी दूर पड़ जाए अप डाउन करने में। अच्छा। उड़े कमरा कुमरा ले लूंगे मैं। कमरा क्यों लेवा है? तेरे मामा के छोड़ आऊंगी, तेरी नानी रही, तेरा मामा रहा, मामी रही, भाई रहे, भाभी रही, बता सारा कुणबा रहा, जमा लोवा पड़ा बेटा उड़े तो। माँ, लोवा तो पड़ा है, पर न्यू अपना कमरा ले लूँ, एक दो बालक मिलके ले ल्याऊँ। मतलब तने ना शहर में रहने का शौक आ गया के तने? शहर में तो मैं भी शहर में रहा, हम कौन सी शहर तै दूर रहे हैं? तो जिदे तो कहूँ वो घरां है बेटा, दाऊ तो टाइम पर रोटी मिलेंगी, दाऊ लत्ते धोए धाए मिलेंगे, टेंशन कोनी रहेगी मन्ने। नी न्यू ए सोच पड़ी रहेगी ना, तो उड़े फिर कमरा में सारे लंगवाड़े तेरा सारा घी ना खा जाया करेंगे रुआ। माँ, तने एक बात बताऊं? न्यू है, अपने एकला दोकला आदमी क्यूकर रह लियो? ये भाई का ब्याह होए पाछे इसा मैं डट्या कोन्या हूँ। इब के बेरा भाभी का किसा स्वभाव होगा। भाई, बहू बढ़िया है, बहू बहुत शरीफ सै, अच्छी सेवा करे सै। और कम मकान की कह, मकान भतेरा बड्डा सै तेरे मामा का, न्यू ना सोची ली। ना, मकान मकून की तो कोई दिक्कत कोनी। फिर ते नानी के कमरे में अपना आराम तै रहिए, नानी की सेवा भी करिए बेटा। अब तेरा जी तो नहीं कर रहा जावण का? एक बार मैं भी मिल आऊं, तन छोड़ आऊं, हैं? सारा छोड़ खाण ने, मैं कौन सी बालक हूँ? ना, फिर भी आप ही है ना, मोटरसाइकिल पर चाल पड़ांगे और मोटरसाइकिल उड़े रख लिए, मैं बस में उल्टी आ जाएंगी परवीन। अब बस में क्यों आ जाएगी? और के? तेरे कपड़े कापड़े घाल लिए बैग में, और तड़कै छोड़ आऊंगी मेरे बेटे नै। तड़कै के वहाँ, फिर तो एक काम कर, आज चालां तड़के का, फिर दिन खुंडा मन्नै यूनिवर्सिटी में जाणा। हाँ, या बात भी ठीक है, एक दिन फिर गैर हाजिरी हो जाएगी तेरी, हैं? न्यू कर ले। हाँ। परांठे परांठे बना रखे हो तो मैं दे दे। अच्छा, भूखा आया सै, है ना? मन्नै बेरा था, खुआया सारे। आधा परांठा बांटा आया था मम्मी, वो कोन्या खाण पाया मैं। चिपट जाए हैं। बणा राखे बेटा, परांठे कोनी बणाए आज मन्नै। अब मैं पूरी तार दी आज। तेरी दादी का कनागत था, तेरै याद कोनी था। ओहो, तो फिर खीर भी बनाई होगी। खीर भी बणा राखी मेरे बेटा। तो और क्या मन्नै चाहिए, पूरी और खीर। हाँ, वहीं घाल के आलू की सब्जी सै मेरे बेटा। हाथ पैर मुंह धो लूं मैं। धो ले, ठीक सै, ठीक, जा। घाल दे। मैं घाल दे। ठीक सै। तू थोड़ी थी के, वा छोरी भी बुला ली उरै, हैं? के काम सै उसका? ये बतला ल्यांगी माँ बेटी, आ जाएगी, के वा ठा के ले जा सके मैं, चा की एक घूंट तो पी के जागी। हाँ, उसके तेरे तै बाहर के नखरे सै, मैं थारे नखरे पे रही जाऊंगी, ये काम सै। और सुन बात, जै एक भी बात बता दी ना अपणे घर की, तो मेरे तै बुरा नहीं होगा ना, जहर दे के मार दूंगी। और ये गेटी सै ना, 1 मिनट में न्यू कुटका दूंगी। किम्मे कोनी बताऊं मैं। अर फिर बता दूंगी तो वा के कर लेगी बेचारी। आपके घर ना वा सुख चैन तै सै, दो घड़ी आ जाएगी, बतला ल्यांगे। तू मेरे धोरै बैठी रहिए, मैं कोनी कहूँ किम्मे भी। के बतलाओगी? नानी। नमस्ते माँ। नमस्ते भाभी। नमस्ते, आ जा। ठीक सो? हाँ। नमस्ते नानी। बैठ जा। मामी नमस्ते। नमस्ते। ठीक सै तू? हाँ, मैं ठीक सूं, आप ठीक सो? राजी सै तेरी माँ। बैठ जा। नानी के लिए बतलाण लाग रही थी मैं। मैं कहा, चा पाणी की, खाण की चीज का जी कर। ले भाभी इसमें। खाणा तो हम पपीता ले आए नानी खातर। ठीक सै, ते नानी सेवा करया करो भाई। और बटेऊ कद आया था? बटेऊ नै तो साल सारा हो गया। अच्छा। हाँ। कई कई दिन में आवै सै। और के, फोन आया था, पीसे गिरवा दिए, न्यू बोल्या खाते में पीसे गिरवा दिए सैं। मेरा बेटा, तेरी पढ़ाई लिखाई बता। मेरी पढ़ाई लिखाई बढ़िया चाल रही है नानी। चोखा बेटा, नौकरी लाग जा तू बस सैट देसी। मेरे बाबू ने तेरा दामण भेजा है अमेरिका तै। अच्छा, ले भाई, दामण पहरया करदे बेटा, इब तो दामण समझदा ए कोन्या, ज्यान कोनी समझदी ना, बुढ़ापा आ गया। वो इतने भारे दामण ना भेज राखे। अच्छा। और राजस्थानी टाइप में नहीं होया करे, मैं भेज राखी। और सारी नानी तै बतलाओगे, मामी तै ही बतला। ना, क्यों नहीं बतलावांगे? आप बिना म्हारा के सै, क्यों नहीं बतलावांगे? आड़े रहूंगा, इब सारा तै बतलाया करूंगा। आड़े रहेगा? क्यों रे, के बात है? के बात मामी, किमे घणा ही धक्का सा लग गया, आ ना सकता क्या मैं? ना बेटा, आण नै कौन नाटै सै बता? अरे भाभी, उड़ै तो यूनिवर्सिटी घणी दूर पड़ै थी, अर आड़ै थारै धोरै लोवै पड़ै सै। मैं न्यू सोची रोज मोटरसाइकिल पे निरा दुखी हो जा छोरा। हाँ तो अच्छी बात है, भागवान घर में आवै भाणजा तो, कोई आंट कोनी। हाँ तो जिद्दे तो मैं छोड़ आऊँ इसकी नानी धोरै। हाँ। हैं? माँ? ठीक सै। दो दिन मैं भी नानी की सेवा कर लूंगा। और के? ये तो सुख सै मन्नै तेरा। कदे पाँ दाबेगा, कदे हाथ दाबेगा। अर भाई, अच्छी बात सै, मेरा भी जी लाग्या रहेगा, किते बाहर भीतर जाणा हो तो तन्नै ले जा। इब ये तो भाई आप आपका काम लागी रह सैं। हैं? अरे सुन। ना, हम के नाटां हां माँ तन्नै, अक किमे दिखा के ना ल्यावां, अक किमे और ल्या के नहीं खुआंदे हो, तेरा जी करे वा चीज खा सै। वा बात तो ठीक सै, न्यू सै, छुट्टी आले दिन ले जा मन्नै यो कितोड़े हांड फिर आऊं। इब ये छोरे ड्यूटी डाटी करे, यो कुलदीप नै तो टेम सै कोनी, अर राजवीर सै, यो अपणा तन्नै बेरा साल से पट्टियां पर ही जा सै। अर माँ सुन, ध्यान राखिए, कदे यो भी आवारा हो जा आड़ै। ना, ना। तेरे भरोसे छोड़ के जाऊंगी, ठीक सै ना? या तेरी भाभी रही, भतेरी और स्याणी सै। आंदे कान खींच के न्यू पूछ्या करिए, भाई इतनी वार क्यों कर दी, हैं? इन कानां नै काट के मामी के धोरै धर दूंगा, खैचे जागी सारी हाण। देख ले माँ, तेरे दोहते की सुण लिया कर, अर सारा दिन चुटकुले सुणावैगा, हैं? सही सै तो हंसता रहेगा, मन्नै भी हंसावैगा। और के? भाई अर भाभी ना दिखते, ना मेरा मामा दिखता। भाई, वा बहू तो जा रही सै बाजार में, कुलदीप नै लेके नै, वो तो दोनों बाजार में गई। और तेरा मामा भीतर बैठक में बैठा होगा, मिल ल्यो जाके। सही कह सै माँ, ताम मिल ल्यो थारे भाई धोरै, अर इतने मैं चा चढ़ा दियो सूं। ठीक सै भाभी, बणा ल्या चा, अर दूध अच्छा गेर के नै, अर पत्ती कम, चीनी थोड़ी ज्यादा, मीठी पिया करूँ मैं। ठीक सै, चल रे परवीन, तेरे मामा धोरै चालांगे आप ही तो। रोटी बना दी मेरी माँ खातर। बना दी कॉफी। तेरा नासा मारूंगी, आजा। देखे, देखे किसके तमाशे, दूध फालतू गेर दिए, फलाण धिकड़। मैं कहूँ थी ना, मन्नै आंधी तंग करेगी। ये फिर के हो गया? पीहर में सै, भाण बेटी आया करे सै, पी लेगी, दो चार दिन रहेगी, सेवा अच्छी कर दे तू, ननद सै तेरी। दो चार दिन? मैं तो एक दिन भी ना रहण दूं, फुट्टी कौड़ी भी ना सुहावै मन्नै या, अर कह दिए ना चल जाएगी। अर सुण, वो तेरी संदूकड़ी में पूर पड़्या है ना, वो मन्नै दे दिए काढ के, अर मेरा नाम लेके दूंगी, कदे अपने नंबर बनावे। कोनी बनाऊं मैं, ताकि दे, वो दे दिए। जा, दे दे उन्हें चा की घूंट। चा की घूंट है, तमाशे बहुत करे सै। माड़ी मन्नै भी दे दिए। दे दिए क्यों? जित्ते मुंह में छाले बताई जा, अर फेर तन्नै चा बिना भी कोनी सधै, थोड़ी कम कोनी पी ले के? के आराम तै बोल ले, छोरी सुनेगी तो के कहेगी? छोरी ओड़ै बत्ते मारण लाग री है, घर पड़वाण तो आई सै। चिमक चिमक पड़े सै दोनों में, खाऊं सूं इसनै। हे भगवान, दे दे इसनै थोड़ी बहुत सतबुद्धि, सासू तो या भी बण रही सै। के करे? कुछ ना, बस दादी खातर चा बनाऊं। इतना भारी दूध में? माँ इतना ही दूध छोड़ के गई है, अर बोली जो कटोरी में सिर्फ उसे दूध की बनानी है। तो एक थैली मंगा ले मोटो पे। दूध तो और भी धरया है, यो टोपिया भरया, पर माँ नू कह के गई है, इसे दूध में चा बनानी है दादी की। तो इसमें के चा बनेगी तो? बस तो थम अपनी माँ तै बूझो, यही चीज मेरे समझ में कोनी आंदी। बालकां की ढाल चीज काढ़ काढ़ धर के जा दादी खातर। इसमें तो छोटा बालक भी कोन्या धापै, और दादी तो कटोरी भर के चा की पीवे है। ताला कोन ला रहा दूध का, उसमें तै ले ले और दाऊ बना ले चा। थारी माँ नाप के धर के गई है अक टोपिया में दूध कितना है, और सख्ताई तै या बात कह के गई है कि दादी की चा इसे दूध में बननी चाहिए। तो थम बना लो, मैं तो छोड़ दूंगी अड़े। दूध ले ले, और दाऊ चा बना ले। मैं ये पंगे मोल ना लूं, पहले एक दो बार करके देख रखी है। मेरा नाम ले दिए, मन्नै कही है। तो के बात, आज तक थमनै बेरा ही ना पट्या के थारी दादी खातर इस घर में छांट छांट के चीज धरी जा है। थारी माँ नाप नाप के धर के जा है, कितना के देणा अर के नी। अरे मन्नै बताओ, जब बेरा पट्टा, सपने आओ मन्नै। आज बता दिया ना, जाओ, ल्याओ भर के दियो गिलास दूध का, दूध प्याओ। हाँ, दे दे, के दिक्कत है? मेरा नाम ले दिए। फिर थारी माँ कुछ कह ना, मेरे तै ना कहियो। मन्नै कहेगी, तन्नै ना कह। तू कर गरम ल्या। दादी। हाँ बेटा। के बात, तबीयत ठीक कोनी के तेरी? बेटा, तन्नै बेरा है, कई दिन हो गए दवाई सामड़ी नै। तेरी माँ तै कई बै कह ली। तो मेरे तै कह दिया कर ना, आड़े दिन जाऊँ, ले दूध पी ले। ना बेटा, मैं दूध कोन पीऊँ, रहण दे दूध नै, दो चार बै चा बन जाएगी। रात दिन बना चा, चा छोड़ दे तू, चा ना पिया कर ले। अरे दादी, बतेरा धरया है फ्रिज में, पी लो थम। बावली बेटी, मैं कोन पीऊँ। ना रहण दे पीऊँ? बेटा। हाँ, मेरे खांसी उठेगी। किम्मे ना उठे दादी, तू भी न्यू ए। बेटा। मैं खाओ पीओगी जब ताकत आवेगी। ले तू पी ले बेटा। दादी, मैं इस तरह करण लाग रहे हो, जिकर जाड़ा तै चबाणा है यो। पीणा है तो है, पी लो। चा नुकसान करे दादी, चा मत पिया कर। थमनै क्यूकर बताऊं बेटा। पी ले, किम्मे कोनी हो। पर न के देखे दादी, दूध पी ले तू। थारी माँ नै देखे है, चिंता ना कर दादी, मंदिर में जा रही है माँ। माँ नै देखे? माँ नै क्यों देखे? ना बेटा, तेरी माँ भी घणी सेवा करे है। इब सवेरे भी हलवा बना के दे के गई थी, अर नू बोली गरम गरम खा ले, पर कदे मन्नै यो दूध सेध ज्या बेटा। किसी बात करे दादी, दूध सेध्या करे कोई? मलाई तार राखी है। ठीक सै बेटा। दादी, लो, रोटी खा लो। ए बेटी, तू रोटी क्यों ले आई? क्यों? बेटी। जब मैं बनाण लाग रही सारे घर की रोटी, सबनै घाल के दूँ, फिर थारे। तेरी सासू उड़ै गई। हे भगवान, कोई बात ना दादी, मन्नै भी कदे कदे सेवा का मौका दे। बेटी, अर साग, अर ना बेटी। दादी, मन्नै बेरा थम साग कोन खाओ, जा मारे थोड़ा ही लेके आई हूँ, खा लो। बेटी, एक काम कर, एक बिना चोपड़ी रोटी और एक गंठा ल्या दे। क्यों? मेरे पै ये खाई कोन जा। दादी, खाओ इन रोटियां नै, अर लासी मैं ल्याई कोन दादी, थारी दवाई चालै है, तो लासी बंद बता राखी डॉक्टर नै। हाँ, दूध ल्या दूंगी कहो तो। ना बेटी, मन्नै कोई दूध की जरूरत ना, कोई लासी की ना, अर तू ये भी भीतर ले जा। दादी, मैं खुआया करूंगी अपने धोरै बैठ के रोटी, ठीक सै? खा ले। जुग जुग जिए मेरी लाडो, कितनी प्यारी बहू सै, कितना ध्यान राखै सै मेरा खाण पीण। क्यां तै लकोवै सै इननै, हैं? के बात है? घणे में तन्नै मट्ठे भावैं सै, दे उरै नै ये। बहू दे के गई सै। फेर बहू दे के गई सै तो? मन्नै तो कही भी कोनी थी, मैं तो घणी ए नाटी थी बहू नै, मानी ए कोनी। ना दादी, साग गेली रोटी खा तू आज। फिर तो कह कोनी सकै थी, मैं कोनी खाऊं? कही थी मन्नै तो, फेर वा मानी कोनी, बाळक सै वा, उसनै के बेरा? के बेरा? तू कोनी नाट सकै? नाटी थी मैं, मन्नै तो वा गंठा ए रोटी स्वाद लागै सै, मखा भाई ल्या दे बेटी, बस। गटकियां नै रहण दे, ठीक है? काम करै उननै कोनी मिलै, तन्नै बैठी नै ए मिलैंगे। मैं ल्याऊं सूं गंठा रोटी, अर चुपचाप खा लिए, कदे उननै न्यू बता दे नै। हे भगवान, ये दिन दिखाण तै पहले ठा क्यूं ले जांदा? के के दिखावैगा तू? नानी की के दुर्गति कर राखी है। अर उस दिन किसी चोपड़ी चोपड़ी बात लावै थी, शक भी ना होण दिया बड़ा हावी। एक काम करूँ, माँ धोरै फोन करूँ, वा ही काढैगी हल क्यों। हेलो। हेलो। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ माँ। हाँ। पर मन्नै नानी ठीक ना लागती। के बात, बीमार होगी? बीमार तो वा चाल रही है। हाँ। पर तन्नै एक बात बताऊँ माँ? अच्छा। जो मेरी भाभी रोटी दे के जावै नानी नै। अच्छा। वा तो खोस ले जा मेरी मामी। रोटी खोस ले सै? हाँ, अर सूखी रोटी अर गंठा पकड़ा दे है। सूखी रोटी अर गंठा पकड़ा तेरी नानी नै? हाँ, अर देख, उस दिन आपां आए, उस दिन किसी चोपड़ी चोपड़ी बात लावै थी, ना किसे कै शक होण देती। तो न्यू बता दे, के करूँ मैं, मेरे तो न्यू समझ में ना आ रही। भाई, एक काम कर तू, तेरे मामा नै अर कुलदीप नै बता। माँ, तन्नै के लागै है, भाई नै अर मामा नै किमे बेरा ना होगा, घर में इतना कुछ चाल रहा है जो? भाई, बेरा हो ना तो यो काम कोनी होण दे तेरी नानी गेल, अर तू जरूर तै जरूर बता बेटा। ठीक है माँ, मैं करूँगा मामा तेरे भाई तै बात। हाँ, आज ये बात करके ना मेरे धोरै फोन कर फेर तू। तू ठीक सै ना? मैं तो ठीक हूँ, बस मन्नै तो नानी कान्ही लखा के नै घणा ए तरस आवै नानी पै, रोए जा है अर कती बुड़के भरण भाज जा है मेरी मामी तो मेरी नानी कान्ही। फेर तू धमका दे रे मामी नै। हाँ, मेरी तो बोलती ए ना पाटै थी, मेरी नानी की जुबान ना खुलै थी, मेरी नानी बेचारी चुपचाप सुणन लाग रही थी। बस आज मन्नै देख ली, अपणे कान्नां सुण ली, ना तो नानी कती भी जिक्रा ना करै हो। ठीक सै बेटा, तू न्यू बता मन्नै एक बात है। हाँ? तेरे कै लत नहीं करै है दुबात? ना ना, मन्नै तो बढ़िया देवै खाण नै। अच्छा। मैं मामा तेरे भाई तै बात करके नै आप धोरै फोन करूंगा। अगर जिन्नै ना मानी नै तो आप आ जियो एक बार। ठीक है बेटा, मैं पक्का आ जाऊंगी। तू फोन कर एक बार ना उनतै बतला, हैं? ठीक है, तू अपणा ख्याल जरूर राखी बेटा। ठीक है माँ। ठीक है बेटा, ठीक। सही कहे माँ, एक बार पहला भाई तै अर मामा तै कर लूँ बात। या कोई बात हुई के? मैं झूठ थोड़ी बोलूंगा मामा, और फिर मन्नै झूठ बोल के मिलेगा के? हमने न्यू सोची थी भाणजा है, ले रह लेगा आड़ै, कामयाब कर देंगे, लेकिन तू तो आंधे भिड़ाण का काम करण लग गया भाई। मामा, भिड़ाऊं थोड़ी हूँ, जो सच्चाई थी वा ही बताऊं। मन्नै अपणी आंख्यां देखी अर कानां तै सुणी है। भीतर बैठ के बतला ले, आड़ै आळ में के बतलाओ हो? भाई, भीतर के बतलाऊं, देख ना मामा नै। के बात होगी? किमे बात कोनी यार, बेमतलब की बात करै बेटा। किमे बात हुई बाबू? भाई, मामा ना बतावै, मैं बताऊंगा। मामी जुल्म करण लाग रही नानी पै, थोड़ी भी ना देखती, अब के उम्र हो रही है उसकी। जुल्म करै है? हाँ भाई। तो इसी बात में ध्यान ना दे। डट बाबू, दिमाग खराब करै है। डट जा एक बार। के जुल्म? रोटियां में, सब क्यांए में हेर फेर करै है। भाभी तो उसनै सुथरी रोटी ल्याके दे, सब्जी ल्याके दे, अर मामी खोस ले जा है। सूखी रोटी अर गंठा पकड़ावै है, पाणी का गिलास भी कोनी देवै। अच्छा, मन्नै नहीं बेरा पाटा है। बाबू, डट जा एक बार, इसने भी मिर्च मसाला ला के बताओ भाई। इसने किमे देख्या होगा बाबू, डट जा, जब बताओ, आज तै पहले कोनी बोल्या हो। मैं बाथरूम में तै लिकड़या था नहा कै नै, अर वाश बेसिन धोरै खड़्या था, मन्नै एक एक बात सुणी है। भाभी तो बढ़िया रोटी दे के गई सब्जी डाल के। कोई ना, मैं देखूंगा एक बार लुक के ना, जब क्लियर हो गया चीज। तेरा पेटा ना भरा तो देख लिए एक बार तो बेरा पाटेगा। ना देखूंगा बाबू, डाउट तो सै मन्नै भी, गड़बड़ तो चाल रही है घर नै। चुपचाप हो ले भीतर नै। और दादी? ठीक सूं बेटा। रोटी पाणी टाइम पै मिलै? हाँ बेटा, सारी चीज मिलै। मेरी सेवा हो सै, इसी तो सबकी होणी चाहिए। गड़बड़ लागै दादी मन्नै किमे। ना बेटा, सांस सांस इतना तो गड़बड़ सै कोई। प्रिया। हाँ? सांस ना आओगे उस दिन बेटा, अपन डट जाएंगे। तो तन्नै न्यू कह राखी, रोटी पाणी दाऊं घाल के दिया दादी नै तू। तो दी थी बेटा, बहू तो बथेरी सेवा करे सै। हाँ माँ, खाई तो थी रोटी। हाँ बेटी, खाई थी रोटी, घी धर की दी थी। अर बेटी, देख, तेरी सासू मेरी बहुत सेवा करे सै, तू तो देखण लाग रही सै। अर इसकी भी बेटी न्यूए सेवा करिए, मैं तो कोई दिन की सूं। कोनी, कर ले काम तू, जा। माँ, इब ध्यान राखिए दादी का। पूरा ध्यान राखूं बेटा। दलिया खिचड़ी बना दिया कर, रोटी ना चबे दाऊं। ठीक सै? ठीक सै बेटा। तम तो खा ले हो। बेटा, आज मेरी आँख्यां की दवाई ल्याइए, धुंधा धुंधा दिखण लग गया जमा ए। बनवाई थी, आँख खराब हो गई। पूरा अस्पताल में तो मैं ल्या दूंगी माँ। ए माँ, ल्या दूंगा मैं, तू क्यां तै फार्म भर दिया जब गैल गैल? ये श्यामी सै बेटा, फ्री में दे ना। भाई, फ्री में जरूरी है किसी किसी नहीं। वो तो बता रखे डॉक्टर ने, वा ल्याण लग रहे, वो खत्म हो रही, वा ल्या देंगे। सूट करे ना करे, हूँ माँ किम्मे हो। ना तेरी समझ में कोनी आवै के, पीसे लगवाए पाछै और ढाल की हो जाएगी, हैं? तेरी आँख्यां में जहर घाल दूंगी, फूट जा तेरे दीदे। फूटे तो पड़े सै, और के साबत सै, किमे देखदा ना भालदा ना। ना मन्नै कही थी, तेरी समझ में कोनी आई के? मैं ल्या दूंगी अस्पताल में तै। ना, मोल आली मंगावैगी या तो, घर ना बसण दिए। तू ले आइए फिर, इतनी जोर जोर की क्यों बोल रही? आ ले, अक और किमे करवावैगी? छोरा सुन लेगा, रोले ना कर तू। तू एक माणस नै मरवावैगी, तन्नै समझ में भी कोनी आवै। तन्नै इसा छोरा का डर लागै सै तो। ए, इब या 16 साल की बणैगी, मुंह में दांत कोनी। के करे बेटा, पढ़ लिया? हाँ मामी, लाग रहा था बस। लाग रहा सै, किमे पढ़ै भी सै? पढ़ूं जब तो लाग रहा हूँ मामी। मैं न्यू पूछूं तन्नै, ये बाएं दाएं की बात कित ताईं सै? नहीं, इस घर में मेरे बिना तो पत्ता भी कोनी हाल्या करदा। मम्मी, वो तो आपने बेरा होना चाहिए। मेरा चारा पड़ा। चारा चारा ना करे, ये कुलदीप नै इन बातां का के बेरा, हैं? ये कदे तेरी माँ धोरै फांस सै अर कदे उरै रही है, बाएं दाएं बात खिंड रही सै, नहीं मेरे बिना पत्ता भी नहीं हाल्या करदा इस घर में। तो मम्मी, एक बात बता, जो तू करण लाग रही है, वो सही है? मेरी बात सुन, तन्नै पढ़ना हो ना ढंग तै, तो पढ़ ले, ना ये झोला ठा अर अपणा गाम नै चाल जा, ठीक है? मामी, मैं तो पढ़ लूंगा, आड़ै नहीं तो घर तो पढ़ लूंगा, और तो अप डाउन कर लूंगा, पर आप मन्नै एक बात बताओ, बुढ़ापा तो आप में भी आवैगा। घणा जोशी ना बणे तू, ठीक है? जो तेरा काम सै ना वो कर ले, अर ज्यादा बोलण की जरूरत कोनी, ठीक है? आड़ै घर में करे पाड़ तू आड़ै। तू न्यू कर, अगर अपणे घर तै जा रहा, आड़ै कोई जरूरत कोनी। देख लिया तेरा रंग ढंग मन्नै। ठीक है मामी, मैं किमे ना बोलूं। तन्नै याए समझाऊं सूं, सुधर जाइए तू बिना ए कही, ठीक है? इतना कुछ कह तो दिया मामी, इब भी कुछ बाकी रह रह गए, और कह ले। और कह ले, इतना ढीठ भी ना हो, श्यामी बोला मटर मटर, रसा ना पागल हो। ए बेटी, आज झाड़ू कै लागी रही के? आज तेरे दादा कनागत सै। माँ, गलती थारी है। सवेरे बताई थमने, रात ने भी बता सको थे। टेम तै सो जाती, सवेरे बखत उठ जाती। फेर भी बतेरा काम कर दिया, नहा धो ली, झाड़ू पोछे कर दिए। तो बस थोड़ी सी माटी हो गई थी, जा तै बारी काढ दूँ। मेरी बात सुन, खीर बनानी सै, हलवा और छोले बना लिए। और तेरे दादा ने ये बहुत पसंद थी। और मैंने शाम ने कुलदीप तै भी कही थी, बेटा पाछू कपड़े ले दिए, वो तेरे कमरे में धरे होंगे। जल्दी कर ले बेटा, बामण है नहीं, आ जाए थोड़ी देर में। माँ, कहोगे ना वो बना दूंगी, और सब किमे टाइम पर तैयार मिलेगा, चिंता ना करो। और रही बात कपड़ियां की, तो वो तो थारे बेटा ने बूझियो, मन्ने तो देखे कोन कित धरे हैं। बेटा, काल कही थी, पाछू कपड़ियां की चप्पल अर सारी चीज सै, और तेरे कमरे में पाओगे। हाँ, तो ले आए होंगे, फिर एक बार निगाह मार लो थम, मैं एक बार रसोई में काम कर लूँ। और मेरी बात सुन, हलवा, खीर, पूरी, सारी चीज बना लिए बेटा। बता दी। दादा ने ये पसंद थी। ठीक सै। हाँ। जो जो दादा ने पसंद है ना, वो ही बनाऊंगी, ना चिंता करो। खुआऊंगी तो बेटा, अपने घर में लेण आओगा, ठीक सै ना? या तो सही माँ। फिर तन्ने कोन देखे के कपड़े? कोनी देखे, जब तक वो एक बार तम निगाह मार ल्यो। ले मैं देखूं सूं। के देखण ला रहे हो इसमें तै? एक बार सराद काढ लेण दे, ठीक है, और पाछा कर लिए जिकम करना हो। हाँ, भूख लाग रही है। फिर भूख लाग रही सै ना, पहला दादा ने तो खुआ द्या, तेरे खसम की टिकड़ी तो सै। हाय, उस दादा ने तो मरे ने 10 साल हो गए, वो इब भी आड़े रोटी खाण आओगा के? मने जिंदी ने तो भूखी राखण लाग रही सै, सो मरे होड़े की दो टिकड़ी काढेगी, मेरा पेट भर दिया करो। पाछे भर लिए पेट, पहला तो बामण आओगा, वो जीमेगा और उसने लत्ते दूंगी। मन्ने लत्ते देगी। हाय, मेरे पै दो सूटां तै ऊपर सूट कोनी, एक सूट मेरा ही सिमा दे। कित जागी पहर के? बामण नै देंगी ना, वो दादा कै लागेंगे। कोई भी काम करे ना, चाचड़ पाड़ेगी। दादा नै भूख लाग रही होगी, आगे नै चल जा। सुणै ए कोनी, सारी हाण फ्रिज में बड़ी रह के ब्याह रहा सै। मन्नै नू कह राखी, बिना नहाई हाथ ना लगाइए, इन्नै भी नू चचेड़ी जागी। बन गई बेटा रोटी, होगी तैयार? हाँ माँ, बन गया। जो जो आपने बताया वो सब मैं बना दिया। ठीक सै, तुम कुलदीप रे। कुलदीप रे, कुलदीप रे, आ कुलदीप। हाँ माँ। तन्ने तो जम्मा वार कर दी भाई। सारी रोटी बन रही, खीर नै सारा सौदा कर दिया, पंडित बुलाण लगाया तो के हो गया? दादी नै खा ली के रोटी? दादी खावैगी, पहलां दादा की सराध काढां, जिद्दे तो खागी, पहलां जिमावैगा। या जी वैसे भूखी मर जाओ, सराध जरूरी पहले नहीं। तो पंडित जिमाया करे बेटा पहली। पंडित सै वो, देखेगी तो। ठीक। किसी बात करे बेटा, उसनै खुआवांगे तो उसनै आपां नै लेण नै आवैगा, पर ना तो हम सारी दुनिया जिमावै सै। नू बता, जो दादा मर रहा है ना, उसनै तो और किसे नै खुआ के ना उसनै धपाणा चाहो है। या दादी आड़ै भूखी मरण लाग रही है, इसके मुंह में टूक भी दे के राजी कोनी तू। ये कौन से श्राद्ध हो गए माँ? देवां क्यां तै कोनी भाई, दाऊं सेवा करां सां, देवां क्यां तै कोनी। के सेवा कर दी है बता, बैठी सवेरे पहले मन्ने सारी बात बोली, कही थी बली रोटी एक नूली कनागत काढ के दूंगी। के मतलब सै बता? के हुआ कनागत का? के बात होगी? और ना वो कपड़े ल्या मैं तेरे। हाँ सच्चे, वो कपड़े रे? वह भी ना ल्या मैं एक भी। फिर के सराध लिकड़ेंगे? तू तो जमाए। दादी तै सूट दिया कोई सिमा के दी? 2 साल हो गए ये सूटां मांडै है। ना उल्टी कानून क्यों लगा सराध दादा के, बोले दादी का सूट और दादी नै रोटी, मरया नै कोई मतलब ही नहीं। ठीक करे बेटा तन्ने आज। ये लुगाई नै अपणे सिवा किसी की चालण कोनी दी। सुण गया? मैं नोए कह्या करता, माँ की सेवा करेगी ना, उसते देवते खुश होंगे, उसते सारे। मेरे या चीज समझ में नहीं आ रही बाबू, जो आदमी सै नहीं धरती पर बेचारा मर गया, उसनै तो खीर पूरी हलवा बना के किसे नै बाहर तै बुलाओगे, ले इसनै जिमाओ, और किते गेर आओगे, कागला खा ल्यो, उनतै तो धाप जाएगा। जो बेचारा घर नै बूढ़ा बैठा भूखा मरण लाग रहा, उन्नै चाह ना रोटी ना किम्मे ना, किसे सराध है, किसे कनागत। जिंदे जी तो किम्मे कोनी खुआवै, मरया पाछै पकवान दे हैं, काम आओगे किम्मे उसका? बेटा, क्यों भैंस कै आगै बीन बजावै सै? मेरी तो घणी गई, थोड़ी सी रह रही सै। अरे, या भी नुए बीत जाएगी। इसमें जो करया सै ना, आज मैं सारी बताऊंगी। इस बहू तै भी मेरे धोरै कोनी बैठण दिया करदी। कदे किमे मैं अपणी दुख सुख की बतला लूं। हाँ, एक प्याज, एक रोटी, ना मैं जीऊं, ना मरूं। इस लुगाई नै बहुत अत्याचार करे मेरे ऊपर। ए माँ, मन्नै माफ कर दे। माँ, तू तो नू कह री थी बहुत सेवा करूँ हूँ। बेटा, बस मेरा दिमाग बहक गया। मन्नै सोची क्यों इसनै अच्छे अच्छे खुआए, मन्नै इसके गेली बहुत बुरा करया बेटा, थारे तै बताई भी कोनी मन्नै। अरे तो माँ तन्नै शर्म आणी चाहिए, क्या कमी है घर में? घी दूध की, पैसा की, क्या की कमी है? फिर क्यों दुखी राखी तन्नै? ए माँ, मन्नै माफ कर दे, इब तो कर दे माँ, मन्नै नहीं, डट जा माँ, आपां नहीं, तैं के सोचा है? ए माँ, मन्नै माफ कर दे, पाँ पकड़ लिए, माफी मिल जाएगी? जितने साल तक जी दुखी करा है, भूखी मारी है, कर्म करे ना भुगतने पड़ेंगे माँ, सजा मिलेगी तन्नै। मन्नै सारी बात का बेरा था, लेकिन के करूँ, इस लुगाई नै मजबूर कर रखा था ना, मेरी चालण नहीं दी कदे भी। भूखी रही जांदी, तसाई रही जांदी, चाह को खातर तरसी जांदी, लेकिन इसनै दया नहीं आई कदे। तो के बात बाबू, मन्नै तो बेरा ना था, तन्नै बेरा था धरे कोनी फिर माँ के एक दो। भाई, नू सोचूं था, माँ। कुणबा बड़ा हो रहा है, बहू आ रही है, के अच्छा लगूंगा? न्यू कहा करे, जो विधाता लेख लिख दे ना, और तो उन्नै कोई मिटा ना सके, क्योंकि उसकी कलम पक्की स्याही की होया करे। रही बात, तन्नै माँ सताई सूं नै। देख, माँ, मैं तो माफ कर दूंगी। कोई भी दुनिया की इसी माँ कोन्या जो अपणे बालकां नै बददुआ देगी। मैं तो माफ कर दूंगी। उस परमात्मा नै के कहेगी? ये तो दादा साला ठेकरा तैयार सै, बहू तड़कै तेरे भी सै। ए माँ, मन्नै माफ कर दे। दादी, आज पाछै माँ तै कहने की जरूरत कोनी, या बहू है तेरी, या करेगी सेवा। माँ, आज पाछै तू दिखिए ना आगे पाछै दादी के बस। अर हो रहे कनागत। सोचूं था मैं पहले, आगे बुलाऊंगा, जिमाऊंगा और ये कपड़े लत्ते लेके दूंगा, लेकिन कुछ भी ना लेके दूंगा, एक भी सराध नहीं काढूं। जो इसे सराध होनी, ये कनागत हो है, घर नै तो बूढ़े भूखे मरे जाओ, और तम पकवान बनावणा खाए जाओ और बहाने जिमाए जाओ। ये कनागत है। बस बेटा, बस कर, इसका पछतावा सै ना इस बात का। यो ही बहुत ना, मन्ने बेरा कोनी था, मन्ने बहक मार। के बात माँ, रोटी कोनी खांदी? तन्ने कोनी भूखे रह के जी दुखी होगा? आप बना के खा नहीं सकती? अरे यो छोरा भी उस दिन मन्ने ही झूठा बनाया था, इसने सब किमे देख्या था। बेटा, तू जे नहीं आवे ना, ना तो कुलदीप ने बेरा पाटे, और ना कोई बतावे इस ताईं। क्यों? मैं तो पहले दाब राख्या इसने। बेटा, तुमने बहुत बढ़िया करा, यो काम करने का था। क्यों? हम दोनों माँ बेटा बहुत दुखी थे इससे। बेटा, जो गलती होगी वो होगी, पहला इन्हें जिमाऊंगी, चाहे मैं भूखी रह जियो, और खूब धर्म पुण्य करूंगी बेटा, आगे ऐसा काम नहीं करूंगी। एक बात सुनी सै तन्ने, चाहे कितने तीर्थ धामां पे घूम लिए, कितने मंदिर मस्जिद में जाइए, जे घर के बूढ़े बडेरे सैं ना, वो भूखे प्यासे बैठे होंगे, उनकी कदर नहीं होगी ना, तो कोई काम नहीं उन मंदिरां में जाना। सबसे बड़े तीर्थ धाम तो बूढ़े बडेरां के चरणां में होया करे। म्हारे भी सासू थी, सुसरा था, पूछ के देख ले, कितनी सेवा करया करते हम। बस माँ, मन्ने माफ कर दे। नानी, बस, इब सारे तीर्थ धाम मेरे पेट में कूदण लाग रहे हैं, भूख लाग रही है। आज वो की रोटी मन्ने दे दो। सही कहा भाणज जी माँ, और दादी ने घाल के दे रोटी।